कोरोना काल म लगे लॉकडाउन ले जिहां सब्बो बाजार बंद हे, उहें आवश्यक सामान मन ल घलोक व्यवसायी मन कति ले कालाबाजारी करके अतकहा पैसा लेके बेचे के शिकायत लगातार मिलत हे। अइसे म यदि सरकारी उचित मूल्य के दुकान म घलोक यही रेट मिलही, त आखिर गरीब मन जाही कहां? हम बात करत हन मुंगेली जिला के लोरमी क्षेत्र म स्थित बोड़तरा कला गांव के, जिहां के सेल्समैन ह गरीब लोगन मन ल मिलइया शक्कर ल सरकारी रेट ले जादा म बेचत हे। हितग्राही मन के कहना हे कि पाछू मार्च महीना के चना के वितरण नइ करे गए हे। ग्रामीण मन के कहना हे कि सेल्समैन ह मार्च महीना के करीब 700 किलो ले जादा के चना ल कहूं अउ बेच दिए हे अउ पैसा ल अपन जेब म डाल लिए हे। चावल और शक्कर। चावल शक्कर देते हैं। हाँ। तो शक्कर के, चावल के पैसे थोड़े लेते हैं? चावल के नहीं लेते हैं। शक्कर के? 20 रुपया। 20 रुपये लेते हैं? हाँ। तो आपके कारड में 17 रुपये लिखा है। मोला 20 काटिस मोर मेरा। कै महीना के शक्कर दिस हे? एक महीना के। एक महीने के? हाँ। हमेशा? हमेशा 20 रुपया। एकर बर शिकायत उकायत करे कि नहीं करे? नहीं करे हन हम। कामन हमार तो कोई सुनने वाला नहीं है। मार्च म चावल लाय ल गे रहे कि नहीं गे रहे? गे रहे। तो का का दे रहिस हे? चावल, नमक, 1 किलो शक्कर। अउ चना? चना नहीं दे हे। नहीं दिए रहिस चना? हाँ। कौन गांव के? बोरतरा। वो पिछला जेन माल रहिस ना, पिछला वाला जेन विक्रेता रहिस, ओखर द्वारा आए रहिस वो चावल, चना। मतलब जो पिछले रहिस, वो ह चढ़ाए हे, आप नहीं हाँ, चढ़ाए? मैं नहीं, वो मोर मालूम नहीं हुआ है। तो टेबलेट में ऑनलाइन दिखा? ऑनलाइन वो टेबलेट ला खुद ओखर पास रहिस, वो टेबलेट में चढ़ाए हे। वही चाचा जी शिकायत के लेके आप मन शक्कर के रेट 20 रुपया लेवत? नहीं, नहीं, 20 रुपये नहीं ले, 17 रुपये। लेकिन कई जगह से हमला मिलिस के काटे जाथे। नहीं, वो 17 रुपये ही। त अभी रुकत हन छोटक ब्रेक।